बोला बोला मैहर वाली मैया की। असल गे मैया करवई नवरतिया गे भूखले पियसल गे मैया करवई नवरतिया गे तबे त मैया दिन देथिन आशीर्वाद गे तबे त मैया दिन देथिन आशीर्वाद गे। बायर दूधावा के करवई भोजन गे देवी कुछ रहत मैया देवई गरीब के करदान गे देवई गरीब के करदान गे गेला बायर दूधावा के करवई भोजन गे देवी कुछ रहत मैया देवई गरीब के करदान गे कि मैया देखते पूजा होई परेशान गे तबे त मैया दिन देथिन आशीर्वाद गे तबे त मैया दिन देथिन आशीर्वाद गे। और दीदी के बोला ले वही पलटूरा से यही तई और गई तई मैया के भजन गे मैया जीजा और दीदी के बोला ले वही किशनपुर से यही तई और गई तई मैया के भजन गे कि घरवा दम दम करते जलते अगरबत्तिया गे तबे त मैया दिन देथिन आशीर्वाद गे तबे त मैया दिन देथिन आशीर्वाद गे। भूखल पियसल गे मैया करवई नवरतिया गे भूखले पियसल गे मैया करवई नवरतिया गे तबे त मैया दिन